ओ प्यारे भगत सिंह सरदार। भाई साहब, अगर उसको मैं ना याद करूं तो मेरी शाम कामयाब नहीं है। त्रिखा साहब बैठे हैं, उनको खुद पता है हम भगत सिंह को लेके बहुत संजीदा हैं। भाई साहब, भगत सिंह पंजाब का, हरियाणा का कुछ नहीं, भगत सिंह हमारे देश का था। एक ही माँ के दो बेटे हैं, बस करवट बदल के लेटे हैं। पंजाब हरियाणा में कोई अंतर नहीं है भाई साहब। 66 से पहले हम पंजाबी थे। वो जो हरियाणवी की ठेकेदारी उठाते हैं ना, मैं उनको कहना चाहता हूँ कि संस्कृति किसी की माँ बेटी नहीं होती, संस्कृति सबकी बहन होती है, उसे कोई भी साझा कर सकता है। तो हरियाणा को मत बांटो, पंजाब को मत बांटो, ना मेरा है ना तेरा है, ये हिंदुस्तान सबका है। हम उस देश के वासी हैं जिस देश में गंगा बहती है सर। इसीलिए मैं आपको एक सुझाव दे रहा हूं कि सबकी बात ना माना कर, सबकी बात ना माना कर। हरियाणा का आदमी बहुत, बहुत नाजुक है भाई साहब, वो भुल जा है, भोला है। सबकी बात ना माना कर, खुद को भी पहचाना कर, बारिश में औरों पर भी अपनी छतरी ताना कर, या तो मुझसे आकर मिल या मुझको दीवाना कर, मेरे गीतों को भी सुन, मत इनको वीराना कर। बाहर दिल की बात ना ला, इसको भी तहखाना कर, सबकी बात ना माना कर, खुद को भी पहचाना कर। हे जी, अपना दीन ईमान बेच गए। ध्यान से सुनना भाई साहब, 75 साल का बूढ़ा, 75 साल का बूढ़ा रामलीला ग्राउंड में भूखा बैठा था। म्हारे नौजवान साथियां ने उसका साथ दिया और सारी सरकार हिल गई भाई साहब। म्हारे नौजवान में इतनी ताकत है भाई साहब, उसकी ईमानदारी पे बोल रहा हूं। हे जी, अपना दीन ईमान बेच गए, अपनी आन अर शान बेच गए, जमींदार तेरी फसल बिकै ना, नेता हिंदुस्तान बेच गए। हे जी, कई तिरंगे खातिर मर गए, कई कफन का थान बेच गए, किते घरआली के बिके ना कंगन, कोई सोने की खान बेच गए। हे जी, किसे का असली बिक्या कोन्या, कई नकली सामान बेच गए। अर रेहड़ी आले की बिकी ना सब्जी, निर्मल बाबा भगवान बेच गए। हे जी, कृष्ण ने बेरा पाट्या ना, बाबे गीता ज्ञान बेच गए। हे जी, कृष्ण ने बेरा पाट्या ना, बाबे गीता ज्ञान बेच गए। अर दुकानदार का बिक्या ना सौदा, बेचणिये शमशान बेच गए। ओ प्यारे भगत सिंह सरदार, भगत सिंह के लिए बोल रहा हूं कि मैं रहूं या ना रहूं, मेरा पता रह जाएगा। मैं रहूं या ना रहूं, मेरा पता रह जाएगा। शाख पर यदि एक भी पत्ता हरा रह जाएगा। बो रहा हूं बीज कुछ संवेदनाओं के यहां, खुशबुओं का एक अनोखा सिलसिला रह जाएगा। कल बिखर जाऊंगा हर सूं में भी शबनम की तरह, किरणें चुन लेंगी मुझे, जग खोजता रह जाएगा। ओ प्यारे भगत सिंह सरदार, तुम्हारे शहरों में तो बारूदों का मौसम है, तुम्हारे शहरों में तो बारूदों का मौसम है, हमारे गांव चलो, वहां अमरूदों का मौसम है। उंगलियां यूं ना सब पर उठाया करो, खर्च करने से पहले कमाया करो। राजेश, ये राजेश मान है भाई साहब, जिसने ये लिखा था कि उसकी याद में थोड़ा सा गुनगुना देता हूं। खड़े हो, जोरदार ताली इस भाई के लिए बजाओ। ये है राजेश, बहुत बढ़िया राजेश। उंगलियां यूं ना सब पर उठाया करो, खर्च करने से पहले कमाया करो, और जिंदगी क्या है ये खुद ही जान जाओगे। तेज बारिश में पतंगे उड़ाया करो। तेज बारिश में। और गीत मेरे भी हैं, पर तुम भी हो हकदार। गाया करो, औरों को भी सुनाया करो। और घर मेरा है, पर तुम भी आना, रोज आया करो, बेशक रोज जाया करो। उंगलियां यूं ना सब पर उठा। इश्क ने गूंथे थे, इश्क ने जो गूंथे थे, वो गजरे नुकीले हो गए। तेरे कंगन, तेरे हाथों में तो ये कंगन भी ढीले हो गए। तेरे हाथों में तो ये कंगन भी ढीले हो गए और फूल बेचारे अकेले रह गए शाख पर। गांव की सब तितलियों के हाथ पीले हो गए। और क्या जरूरी है जहर का घूंट पिए प्यार में? आपके लिए बोल रहा हूं, क्या जरूरी है जहर का घूंट पिए प्यार में? थोड़े से जामुन खा लिए, होठ नीले हो गए। ओ प्यारे भगत सिंह सरदार। हाँ जी, फेटे झूठे और घणे मक्कार सै दुनियादारी में, फेर हमने भी खाई छक्के मार सै दुनियादारी में। जिनने अपनी फिक्र छोड़ के दर्द सुनाया दुनिया का, ऐसे ऐसे प्यारे से फनकार सैं दुनियादारी में। और सब बेरा था, सब बेरा था, सब बेरा था, फिर भी कच्चे घड़े पे तैर के चाल पड़ी। सब बेरा था के डूबूंगी, सब बेरा था, फिर भी कच्चे घड़े पे तैर के चाल पड़ी। ऐसे ऐसे सच्चे आशिक अंधे प्यार सैं दुनियादारी में। अपने फायदे की खातिर दुश्मन ने बाप बना लेते। देखे ऐसे व्यापारी व्यापार सैं दुनियादारी में। अर जित माँ बेटी की इज्जत नीलाम होवे सै चौड़े में, सुने सैं मन्ने कई बड़े बाजार सैं दुनियादारी में। अर सारा देश चलाते पर ना गलत बात पे बोल सके, देखे ऐसे बोदे भी सरदार सैं दुनियादारी में। अर जिनने झूठी लड़ी लड़ाई टिकटां पे फोटू छपवा गे, इनते आच्छे भगत बोस करतार सैं दुनियादारी में। इनते आच्छे भगत बोस करतार सैं दुनियादारी में। इनते आच्छे भगत बोस करतार सैं दुनियादारी में। ओ प्यारे भगत सिंह सरदार, बताता जाइए तू एक बार, किस खातर फांसी टूट्या लेके हांसी होठां पे। मैंने सुना है भगत सिंह जब फांसी टूट रहा था, उसके होठां पे हांसी थी। भाई साहब, बहुत बड़ी बात है। किस खातर फांसी टूट्या लेके हांसी होठां पे, तेरी फोटो क्यों ना भगत सिंह छपती नोटां पे। हो प्यारे भगत सिंह सरदार, हो प्यारे, बताता जाइए तू एक बार, किस खातर फांसी टूट्या लेके हांसी होठां पे। ए रे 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 रे, किस खातर फांसी टूट्या लेके हांसी होठां पे। तेरी फोटो क्यों ना भगत सिंह छपती नोटां पे। सुन के, सुन के भाई, सुनने दो। Thank you. जो फांसी तेरे एक बै लागी, वा म्हारे लागे रोज। उग्रवाद कदे पुलिस का डंडा, गुंडे ले रे मौज हो। कौन बैठ के मार चौकड़ी म्हारी वोटां पे, हे रे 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 रे। कौन बैठ के मार चौकड़ी म्हारी वोटां पे? तेरी फोटो क्यों ना भगत सिंह छपती नोटां पे? 64 बरस की होई आजादी, फिर भी ना आजाद। 64 बरस की होई आजादी, फिर भी ना आजाद। उग्रवाद की तो पुलिस का डंडा, गुंडे सै आजाद हो। उग्रवाद की तो पुलिस का डंडा, गुंडे सै आजाद। हाँ जी। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का। ये देश है वीर जवानों, अलबेलों का, मस्तान। इस देश का यारो हो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का कहना। ओ, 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 ओ। यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोली शक्लें हीरों की, यहाँ चौड़ी छाती। यहाँ गाते हैं रांझे हो, यहाँ गाते हैं रांझे मस्ती में, मस्ती है झूमे हस्ती में। ओ, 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 ओ। जो फांसी तेरे एक बै लागी, वा म्हारे लागे रोज हो। जो फांसी उग्रवाद, उग्रवाद की तै पुलिस का डंडा, गुंडे ले रे मौज हो। किस खातिर फांसी टूट्या लेके फांसी होठां पे, हे रे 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 रे, खातिर फांसी टूट्या ले पे। तेरी फोटो क्यों ना भगत सिंह छपती नोटां पर? हे रा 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 रा, तेरी फोटो क्यों ना भगत सिंह छपती नोटां पे? तेरी फोटो जकर भगत सिंह छपती नोटां पे। हे रा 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 रा, तेरी फोटो क्यों ना भगत सिंह पे? ओ भाई, बहुत नाचे, बैठो अपनी अपनी जगह। शाबाश, बहुत स्याणे।